अरे काहे संजय भैया, काहे मुंह लटकाए हो? बताओ ना मर्दे, क्या हुआ? अरे का बताएं, हमारा माल तो कोई दूसरा लेके भाग गई। अच्छा, Recording by Magatri Studio Amethi. कौनो साला हमरो के माल लेके भागल। अच्छा, कौनो साला हमरो के माल लेके भागल। अरे बाप रे, ओकरा के नाही पता हम भइनी पागल। ओकरा के नाही पता हम भइनी पागल। कौनो साला हमरो के माल लेके भागल। कौनो साला हमरो के माल लेके भागल। चार महीना से फेरा में रहनी, पूरा भइल तब की सह। नाजुक दिलवा तोड़ के जाइल, जैसे टूटे शीशा। चार महीना से फेरा में रहनी, पूरा भइल तब की सह। नाजुक दिलवा तोड़ के गायल, जैसे टूटे शीशा हो। आधी आधी रात भर रहिले हम जागल। आधी आधी रात भर रहिले हम जागल। संजय द्विवेदी के कहना माना, प्रीतम प्रदीप समझाई हो। आजकल के लइकन के फेरा में नहीं पड़ेला भाई हो। नहीं पड़ेला भाई हो। संजय द्विवेदी के कहना माना, प्रीतम प्रदीप समझाई हो। आजकल के लइकन के फेरा में नहीं पड़े